असे लाल बाबू जी बर जोरदार ताली बजना चाहिए। भोजन करत रहेन हमर संग रहे त मोला 150 रुपये दे रहिस हे। अउ हमर रामायण मंडली वाला बर नी दे, त काकर बर दे रहिस हे? ध्यान से सुनो, ओ लइका मन बर मिलने वाला हे। कोन लइका मिलही? हाथ उठाओ, जल्दी हाथ उठाओ। कोन लइका मिलही 150? लइका ल केहेंव सर। नहीं सर, लइका मन ल केहेंव सर। हाँ, हाँ, देख लो भैया, भैया के साउंड जैसे भी रहे, जोन हे तोन हे, हालेलुया। 150 रुपया मिलने वाला हे। काकर किस्मत में? नोनी ल मिलही, बाबू ल मिलही? ध्यान से सुनो, अउ कोन ल मिलही? जे नी नहाए हे। ईमानदारी से जे लइका नी नहाए हे, वो लइका आए। अउ सम्मे लाल बाबू जी, असे लाल बाबू जी, असे लाल बाबू जी 150 रुपये दे हे, 150 रुपये मिलने वाला हे। कोन लइका मिलही? जल्दी आ, आ छोटू, आ भैया, आ छोटू, तोला कहा, आ जा, आ जा छोटू, आ, 150 रुपये, जल्दी आ, जल्दी, ताली बजा गुड्डू भाई, ताली बजाओ, ताली बजाओ। आ भाई, आ भाई, आ छोटू, वाह भाई वाह, दुनिया एक तरफ, ये अकेला एक तरफ, वाह भाई वाह, वाह भाई वाह। एकर सामने खड़े हो गुड्डू, वाह। चल, खड़े हो गुड्डू, खड़े हो। ऊपर आ ना। कोशिश करने वालों की, हाँ, कोशिश कर, कोशिश करने वालों की। एकरे बल्ला ना, वाह, वाह, एकरे बल्ला। एती आ, कर शपथ, न झुकेगा भी। वाह, वाह, ताली बजा, वाह भाई, ताली बजा एकर बर। ऊपर आ जा, खड़े हो जा, खड़े हो जा। ए लइका बर जोरदार ताली बजाओ, माता पिता के नाम रोशन करत हे नी नहा के। तोर का नाम गुड्डू? गौरी। जोहर जोहर मोर। बहुत बढ़िया। गौरी नंदन, अरे वाह गौरी नंदन, हे सुखबंदन, दुख भंजन, तो बिहाव हो गे। बहुत अच्छा काम करे, बिहाव नी करे, बिहाव नी करे, तेकर सेती ये 20 रुपया। या गुड्डू, बिहाव मत करना, काबर? बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। का आ जाथे? का आ जाथे? काला कथे? ध्यान से सुन, मैं बतात हों। बिहाव होए के बाद जेन लइका ला माँ बाप के चिंता होथे, उही ल कथे जिम्मेदारी। गांव बर चिंता होथे, उही ल कथे जिम्मेदारी। समाज बर अउ देश बर चिंता होथे, उही ल कथे जिम्मेदारी। अउ सुन गुड्डू, बिहाव होए के बाद जेन लइका ल न माँ बाप के चिंता हे, न गांव बीरू टोला के चिंता हे, ओला बिहाव नहीं करना चाहिए। त का करना चाहिए? जहर खा के गारी खवाबे ते यार, जहर खा के मर जा। एदे पार लिखा दे भैया, एदे पार लिखवा दो सर, एक कर। हाँ, हाँ। हाँ, ये भाई का नाम बड़े भैया? जुनवानी से हमर त्रिभुवन निर्मलकर भैया बर जोरदार ताली बजा के सम्मान करो। एला दू भाग में, हाँ, हाँ, एक कुटका करके दे। हाँ, हाँ। भैया बर ताली बजाओ। काकर ध्यान कते तरफ, भैया के ध्यान साउंड तरफ होना चाहिए सबके अपन गा। अब जेन जानथे तेन बोलथे गा। बोलो हालेलुया। बहुत अच्छा काम करे, बिहाव नी करे। जिम्मेदारी काला कथे? माँ बाप बर चिंता होथे, गांव बर चिंता होथे। अउ जेन लइका ला माँ बाप के चिंता नी होय, गांव के चिंता नी होय, ओला बिहाव नी करना चाहिए। त का करना चाहिए? जहर खा के मर जाना चाहिए, गारी खवाबे ते। ए गुड्डू, जिंदगी समाप्त करने के लिए जहर थोड़ा पीना पड़ता है और जिंदगी जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। जिंदगी जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। ए गुड्डू, तोर बर ऑफर खुले हे। ते अगर अउ नी नहाबे, काली नी नहाबे, 20 रुपया झोंक सकथस। नहीं नहाऊं कहा, ताली बजाओ। ए गुड्डू नी नहाऊं कहा, ताली बजाओ। काली नी नहाऊं कहाथे, गुड्डू बर जोरदार ताली बजाओ। तोर पापा नी नहाहू त 50 रुपया झोंक सकथस। पापा नी नहा, ताली बजाओ, वाह भाई वाह। तो मम्मी नी नहाहू त 50 रुपया झोंक सकथस। सीधा बोल ना, पूरा खानदान हंसा दे कहीं के। अबे गुड्डू, भले तरिया मत नहा, नदिया मत नहा, साबुन में मत नहा, शैम्पू में मत नहा, लेकिन बीरू टोला के सियान मन कहिथे का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नहीं हो सके। जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नहीं हो सके। मत गन यार, कतका गनबे, 400 तो रुपया होए, गने पड़ा त जन 1000 रुपया होगे। कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ। भले तरिया मत नहा, नदिया मत नहा, साबुन मत नहा, शैम्पू मत नहा, लेकिन गांव के सियान मन कहिथे का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके। और तोला पता हे, पापी से पापी आदमी ल घलोक सत्संग स्नान करना चाहिए। ये गुड्डू, ते अभी नाच में, वो भैया के तरफ से, वो त्रिभुवन भैया के तरफ से 100 रुपया गन के दूहूं मैं, ते नाचबे, चल नाच। ताली बजा के झुमका सोना, राम रमैया मोहब्बत। अरे भाई, वाह। हाँ, बैठो ना सर। हाँ, बैठो। मन नी माढ़िस गा, मन नी माढ़िस, होना चाहिए इसने। अउ त्रिभुवन भैया बर ताली बजाओ, चलो। काबर हम तो दर दर नाच ही रहे हैं, इस दर से लेके उस दर तक, और दर दर नाचने से बेहतर यही है कि एक बार भगवान के दर पे नाच ले, और जो भगवान के दर पे नाच ले, उसे दर दर नाचने की आवश्यकता। ते नाचबे गुड्डू, ते मत नाचबे, दूध भात। ताली बजा के झुमका सुना के, राम रमैया मन मा बसा के। नाचन नहीं आया, नाचन नहीं आया। मैं नाचूं तइसे नाचबे, ठीक है? मैं नाचबे, मैं नाचे ल सिखाहूं तइसे नाचबे, ठीक है? दोनों हाथ उठा, एक गोड़ ल उठा, अउ दुनों गोड़ ल उठा। चल, मैं नाचे ल सिखात हूं। चन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना, चन्ना ना। नाचन नहीं आया। ताली बजा के झुमका सुना के, राम रमैया मन मा बसा के। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार बाबू, तोला जाना जाना जोहार, तोला जाना जाना जोहार बाबू, तोला जाना जाना जोहार। ताली बजा के झुमका। हाँ, वाह भाई वाह, 100 रुपया, जबरदस्त। अब वो सबो पैसा ला तोर माता पिता के नाम से रामायण में चढ़ा दे गुड्डू। वाह, ये हीरो बर जोरदार ताली बजना चाहिए। सब परीक्षा लेंव, सुख के परीक्षा लेंव, हांसिस नहीं हे, दुख के परीक्षा लेंव, रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए तो बाबू रे ज्यादा हंसना नहीं, अउ आदमी की जिंदगी में दुख आए भैया ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। ये लइका बर जोरदार ताली बजना चाहिए। आ गुड्डू आ, आ भैया, आने वाला समय में ये क्षेत्र के तिही बिलवा विधायक होबे। काला हाथ तो ये विधायक नहीं बन सके, ये नहीं बन। जब हमर छत्तीसगढ़ में ईश्वर साहू विधायक बन सकथे, तो ये नहीं बन सकी? अब या गुड्डू, भले विधायक बनत चाहे मत बनस, सरपंच बनत चाहे मत बनस, चाहे डॉक्टर इंजीनियर बनत चाहे मत बनस, चाहे जिंदगी में कुछ बनत चाहे मत बनस, मोर बात याद रखबे, एक अच्छा आदमी जरूर बनबे, एक सच्चा आदमी जरूर बनबे। काबर हमर समाज ला, हमर देश ला अच्छा आदमी के जरूरत हे। जा गुड्डू जा। ताली बजा के झुमका सुना के, राम रमैया मन बसा के। संत ज्ञानी करेगा गुहार। वाह, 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 वाह। कौन कहा चढ़ाए बर? मत चढ़ा। दूसरा ला टलवा सोचना मिले, तीसरा के आत्मा खौलथे। सरपंच ले वोट डारू का? अटल आवास के चक्कर में। तोर बरे गुड्डू। नहीं, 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 तोर बरे। तोर बरे, तोर बरे। तोर बरे। ताली बजा के झुमका सुना के, रम रमैया मन बसा के। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार बाबू, रे जाना जाना जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार बाबू, रे जाना जाना जोहार। ला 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 ला, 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 ला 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 ला। हाथी घोड़ा पालकी। और आखिरी कथा प्रवचन पूरे भाव के साथ सुनना।